चयो त न तहां में कोई शक न है असांजी अमेरिका में पक्का हुते भी शिया सुन्नी अमेरिका के खिलाफ गॾु था विढ़नि हिते भी शिया सुन्नी अमेरिका के खिलाफ गॾु था विढ़नि ऐं खिटिया में अगर अमेरिकी कुत्तन को हमलो कयो तो हिते भी शिया सुन्नी अमेरिका के खिलाफ गॾिजी विढ़ंदा अमेरिका कुत्ते थे कुत्ते थे अमेरिका दे हमल से कुछ अक्ल मोकम वठो अल्लाह न करे अल्लाह न करे अल्लाह न करे जेकॾहिं अमेरिका पाकिस्तान ते बमबारी थो करे त अमेरिका जो बम इन शइ खे न ॾिसंदो त कहिड़ो शियो आहे कहिड़ो सुन्नी आहे कहिड़ो देवबंदी आहे कहिड़ो बरेलवी आहे कहिड़ो निमाज़ी आहे कहिड़ो बेनिमाज़ी आहे कहिड़ो दाढ़ीअ वारो आहे कहिड़ो बिना दाढ़ीअ जे आहे कहिड़ो पटके वारो आहे कहिड़ो बिना पटके जे आहे हर ख़त्म थी वेंदा ओ कलमे वारो मुल्क के वसीतर मफाद में उम्मत के वसीतर मफाद में इस्लामी मिल्लत के अजीम तर मफाद में आलम इस्लाम के अजीम तर मफाद में गॾिजी करे मैदान ते निकरो कि असां गॾिजी करे अमरीकी जारहियत जो मुकाबलो कयूं मुख्तलिफ माण्हू आलिमन जे रूप में वरा वरा पटका ॿधी वरियूं वरियूं ॾाढ़ियूं रखी माण्हुनि खे वेढ़ाइण जी कोशिश था कनि हीउ गॾिजण जो वक़्तु आहे हीउ गॾिजण जो वक़्तु आहे मुसलमाननि ते क़यामत अची चुकी आहे कुछ देर जे लाइ अल्लाह जे वास्ते होश मां कमु वठो अफला तुबसिरून जी अब कहिड़ो इनकलाब अची वियो जीतड़ो हो ऐं सुभाणे पढ़ा मारी अल्लाह अकबर कबीरा हुजूर अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन भी कॾहिं कॾहिं काफ़रनि जे सरदारनि खे भी पंहिंजी पाक चादर ते विहारींदा ये जुंडा पट ये बकवास है गारियों जज्बाती तकरीरों जो अंदाज मजहबी छेड़ा कंहिंखां सिखियो अथव न पाक मोहम्मद करीम साईं जो अंदाज इहो हो न आले मोहम्मद जो अंदाज इहो हो न असहाबे मोहम्मद जो अंदाज इहो हो न अहले बैते मोहम्मद जो अंदाज इहो हो न असांजे सलफ जो अंदाज इहो हो असांजे बुजुर्गनि ग़लत अक़ीदनि जी तरदीद भी ज़रूर कई पर उन्हनि माण्हुनि खां ढंग कोन करायूं आहिनि उन्हनि इल्म हिकमत जे बुनियादनि ते माण्हुनि खे नॉलेज डिलीवर कई इल्म ॾिनो माण्हुनि खे उन्हनि माण्हुनि खे ज्ञान ॾिनी ऐं उन्हनि जे ख़ामोश तबलीग जे करे अल्लाह जे ज़ात जो कसम हज़ारे काफ़रनि कलमो पढ़ियो ऐं मुसलमान सज्जद कायनात सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी सीरत तय्यबा खे पंहिंजे साम्हूं रखो मुझे साईं जे अखलाकनि जो आलम त इहो हो मुझे साईं जे खुल्क जो आलम त इहो हो जो हा कुरानी काफ़रानी जेका मदीने जे मीर ते कंधो छलाईंदी हुई गारियूं ॾींदी हुई घटि वधि ॻाल्हाईंदी हुई ॿ टे ॾींहं था त गारियूं भी कोन हो गद भी कोन हो हुजूर पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन सहाबन सगुरन के फरमायो जरा जांच त कोई अमड़ कुरानी काॾे वई सहाबन अर्ज़ कयो क़िबला साईं जन अलाए छो था पुछनि साईं जन फरमायो मरी वई आहे त मालिकनि खे उज़ुर चई चऊंसि बीमार थी पई आहे त बीमार कुर्सी करी चऊंसि सहाबन अर्ज़ कयो क़िबला वो त कटी काफ़रानी तव्हांजी पक्की दुश्मनानी तव्हांखे घटि वधि ॻाल्हाईंदी आहे गारियूं ॾींदी आहे रोज़ानो तव्हां ते कंधो छलाईंदी आहे तव्हां उनजी बीमार कुर्सी करण वेंदव मदीने जे मीर फरमायो मञा तो सब कुछ ठीक आ पर मां मोहम्मद करीम जी पाड़ेसरियाणी भी त आहे जांच क्यों किथे आ सहाबन जांच की खबर पई त कुरानी बीमार थी पई आ मदीने जो मीर
पंहिंजे संतनि साथियुनि खे वठी सहाबा किराम खे वठी उन अमड़ कुराड़ी जे दर ते आयो ऐं साईं जन जॾहिं दस्तक ॾिनी अमड़ जे दरवाज़े ते उहा कुराड़ी काफ़िराणी ॾकंदड़ हथनि सां दरवाज़े ते आई जॾहिं आका जे चेहरे अनवर ते नज़र पई साईं जन जे ग़ुलामनि ते नज़र पई उनजी दिलि दहिलजी वई ख़बर नाहे त मां खां पलांद करण आया आहिनि अर्ज़ करण लॻी क़िबला तव्हां कीअं आया आहियो साईं जन फरमायो अमड़ 2-3 ॾींहं थिया गारियूं भी कोन हो ऐं कंद भी कोन हो मांखे गणती थी पई त अमड़ लाइ काॾे हली वई मां पंहिंजे साथियुनि खे चुम ज़रा जांच कयो अगर अमड़ मरी वई आहे त मालिकनि खे उज़ुर करे चऊं अगर बीमार थी पई आहे त बीमार पुरसी करे चऊं मांखे ख़बर पई त अमड़ बीमार थी पई आहे अमड़ मां मोहम्मद करीम तुंहिंजे बीमार पुरसी जे लाइ आयो हां उन कुराड़ी खां रण निकिरी वई ऐं चवण लॻी साईं मां सॼी ज़िंदगी तोखे घटि वधि ॻाल्हायो आहे मां तोखे गारियूं ॾिनियूं आहिनि मां तोते गंद उछलायो आहे तूं मुंहिंजी बीमार पुरसी करण जे लाइ आयो हां सैयदे कायनात फरमायो हाओ मां तुंहिंजी बीमार पुरसी करण आयो हां कुराड़ी चवण लॻी साईं मूंखे ॻाल्हि सम्झ में नथी अचे मुंहिंजे साईं फरमायो अम्मा उहो तुंहिंजो अखलाक हो हे मां मोहम्मद करीम जो अखलाक नारे तकबीर शान मुस्तफा इन जे करे त अल्लाह सी कुरान में ऐलान व इन्नका लअला खुलुकिन अज़ीम सुभान अल्लाह में सुस्ती जेके मदीने जे मीर जा सच्चा आशिक़ दिल जे मोहब्बत सां चवंदा हलन सुभान अल्लाह हुजूर आए तो सिर आफरीनश पा गई दुनिया न ॻाल्हाईंदो तो न ॻाल्हाईंदो आवाज़ बुलंद सभई गॾिजी चओ न सुभान अल्लाह मदीने जे मीर जो ज़िक्र ख़ैर निकतो आहे हुजूर आए तो सिर आफरीनश पा गई दुनिया अंधेरों से निकल कर रोशनी में आ गई दुनिया हुजूर आए तो सिर आफरीनश पा गई दुनिया अंधेरों से निकल कर रोशनी में आ गई दुनिया बुझे चेहरों का शंकुतरा सुते चेहरों पे नूर आया हुजूर आए तो इंसानों को जीने का शूर आया ज़ईफों और यतीमों को पनाहें मिल गई आखिर हुजूर आए तो ज़र्रों को निगाहें मिल गई आखिर अचना मदीने जे मीर जी ताबेदारी कर उन साईं जी ॻाल्हि थो कयां जंहिंजे बारे में रब करीम फरमायो कलाम मुक़द्दस में वमा अर्सलनाका इल्ला रहमतल लिल आलमीन उन साईं जी ॻाल्हि निकती आहे जंहिंजे बारे में रब करीम थो फरमाए वज़ुहा वल्लैल इज़ा सजा मा वद्दाका रब्बुका वमा क़ला वलल आखिरतु खैरुल लक मिनल ऊला वलसौफ युतीका रब्बुका फतरज़ा अलम यजिदका यतीमन फआवा ववजदका ज़ाल्लन फहदा ववजदका आइलन फअगना फअम्मल यतीम फला तक़हर वअम्मा السائل فلا تنهر وأما بنعمة ربك فحدث سبحان الله उन साईं जो ज़िक्र ख़ैर निकतो जंहिंजे बारे में रब करीम थो फरमाए अलम नशरह लक सदरक व वज़अना अन्का विज़रक अल्लज़ी अनक़ज़ ज़हरक व रफ़अना लक ज़िक्रक फ़इन्न मअल उसरि युस्रा इन्न मअल उसरि युस्रा फ़इज़ा फ़रग़त फ़ंसब व इला रब्बिक फ़रग़ब चओ सुभान उन मुझे साईं जी ॻाल्हि निकती आहे जंहिंजे बारे में रब करीम थो फरमाए मा कान मुहम्मद
ابا احد من رجالکم ولکن رسول اللہ وخاتم النبیین وکان اللہ بکل شیء علیما. سبئی چوتھا سا مدینے جے میر جا نوکر ہو. کہیں جا نوکر ہو؟ مشرف صاحب تو جے تب بش جی نوکری کیوں؟ اساں جا عالم تھا چون تو مدینے وارے سائیں جی نوکری کیوں؟ ابا بش کے راضی کیوں یا رب کے راضی کیوں؟ بش جا نوکر ہو یا مدینے جے میر جا نوکر ہو؟ جے کہ مدینے جے میر جا سچا نوکر ہے بھجا بھائی حق